तो का हम मान ली कि रायपुर के ही दू झन भर प्रोड्यूसर हे, डायरेक्टर, हम छालीवुड मान ली? तो 500 आदमी के ओ दिन हमर इंडस्ट्री के कलाकार और प्रोड्यूसर, डायरेक्टर मन के नाम लिखा जातिस, मगर सरकार के एक विभाग कार्यक्रम करिस और अतका नादानी करिस। एकर संघर्ष के लिए दे, वो कारण बनिस। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं संजय मानिकपुरी आपके सामने प्रस्तुत होवत हौं एक नया मेहमान के साथ, जेकर नाम है अजय शर्मा जी। अजय शर्मा जी ला वैसे तो मोर इंटरव्यू अउ बताए के ज़रूरत नहीं है कि अजय शर्मा जी छत्तीसगढ़ और छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के लिए विगत कई वर्षों से कार्यरत है और बहुत सारे रोल में भी हमन आप मन ला देखे हन, कैमरा के पीछे और कैमरा के सामने दोनों तरह की ही जो परफॉर्मेंस है वो सर हमेशा हमर बीच दर्शक मन ला देत रहिथे। सर, सबसे पहली मैं तो बहुत बहुत स्वागत करत हूँ आप मन के जी। हमर शो के तरफ से और हमर MS film production and company के तरफ से। आप मन आज हमर शो में उपस्थित होए हो, तो थोड़ा सा दो शब्द जो है आप मन अगर हमर दर्शक मन ला जी। अपन बारे में थोड़ा सा अगर आप मन बतावा। जय जोहार, नमस्कार। मैं अजय शर्मा, छत्तीसगढ़ फिल्म वेलफेयर एसोसिएशन सोसाइटी के संरक्षक हूँ। और जैसे संजय जी बताइन कि काफ़ी लंबा समय से छालीवुड के लिए कुछ करना रहिस हे और कुछ नवयुवक मन के जोन फील्ड में काम करत रहिस हे, ओकर मन के आग्रह रहिस हे, ओकर कारण मैं फील्ड में आया और ईमानदारी के साथ, पूर्ण निष्ठा के साथ ये एला फिल्म सिटी, फिल्म नीति और निगम बनवाए के लिए जोन छालीवुड के अपेक्षा रहिस हे कलाकार मन के, वो अंजाम तक पहुँचे के मोला सौभाग्य मिलिस। बिल्कुल। सर, जो है अजय शर्मा जी, MS film production and company के आप मन एक ठो फिल्म में भी काम करे हो। अपन रोल के बारे में आप मन हमर दर्शक मन ला थोड़ा सा बतावा कि किस तरह के एक्सपीरियंस रहिस हे आपके। अभी हमन सर से बहुत लंबा बातचीत करबो। मैं चाहत हूँ कि हमर दर्शक मन शुरू में ही बोर मत हो जाए थोड़ा सा। तो सर जो है वो बतौर एक एक्टर भी बहुत ही अच्छा अभिनय कलाकार हरे। और मैं हा जब डबिंग करत रहे हूँ सर के, तो मोला पता है कि ओमा छोटे मोटे ग्लिम्प्स मैं देखे हूँ ओमा। तो आप मन अपन वो जो फिल्म अवैया है आपके, ओकर बारे में कुछ थोड़ा सा बता सकत हो, रोल कैसे रहिस हे, किस तरह के एक्सपीरियंस रहिस हे वो यूनिट के साथ में काम करे के? जी, जी। मोला गर्व होत हे कि मैं आज MS film production house के ये पॉडकास्ट स्टूडियो में बैठे हूँ। एकर पहली मैं बलरामपुर टू बॉलीवुड फिल्म बनिस ये प्रोडक्शन हाउस के माध्यम से। और ओमा ये फिल्म घराना मोला एक रोल के लिए चयन करे रहिस हे। वो रोल बहुत ही इंटरेस्टिंग रहिस हे, बहुत रुचिकर रहिस हे। मतलब मोर रूप रंग के हिसाब से मोला गांव के मुखिया के जोन रोल मिले रहिस हे। और ओकर कहानी ऐसे रहिस हे कि एक फिल्म शूटिंग वाले आथे, तो मोर यहाँ दू झन लइका रथे गांव में। अच्छा। तो ओमा एक झन ह बहुत मने बदमाश टाइप के लइका रथे। उच्छृंखलता तो नहीं कहना चाहिए, हाँ। मने हमन एमन में कहिथन चंट टाइप के। उदंड। और हाँ, चंट, चंट, उदंड नहीं, चंट। अच्छा। मने हर बात में वो एकदम जल्दी जल्दी करे वाला ऐसे। और एक बहुत सीधा साधा रथे, मगर बहुत टैलेंटेड रथे। अच्छा। तो मैं अपन गांव के भलाई के लिए मैं जानत हूँ कि एमा टैलेंट काकर में ज्यादा है। तो वो हिसाब से मैं फिल्म प्रोडक्शन हाउस वाले ल कहिथौं कि तुमन मोर गांव में शूटिंग करत हव, तो एक तो मोर गांव के लइकन मन ला, मोर गांव के आदमी मन ला रोजगार मिलना चाहिए। सब बाहर से तुम मत लाहा, और ए दे लइका ला तुम मने बनावा, आगे बढ़ावा। अपन, हाँ, कलाकार बनावा, ताकि मैं गर्व कर सकूं। तो ओमा मोर जोन कुछ, माने स्क्रिप्ट में ऐसे रहिस हे कि मोर भाव भंगिमा जोन डायरेक्टर बतात रहिस हे, तो लोगन ला ऐसे लगत रहिस हे कि मैं ओमा एक विलेन के रूप में काम करत हूँ। अच्छा। मगर विलेन के नहीं, मैं अपन गांव के भलाई और गांव के टैलेंट ला समझते हुए बिल्कुल न्यायपूर्ण ढंग से एक मुखिया जोन होथे कि ओकर लिए सब संतान एक बरोबर होथे। बिल्कुल। तो मैं माने भाव ऐसे प्रदर्शित करत रहेंव कि ओकरो भला होय और एकरो भला होय। मगर लोगन ला लगे कि शायद ओला काटे बर एह एला बढ़ावत हे, जोन आज के राजनीति होथे, वो टाइप के रोल रहिस हे। अच्छा। और वो यूनिट के साथ में जोन अनुभव है, बहुत ही बढ़िया रहिस हे। बिल्कुल। काबर कि हमन 15 दिन करीबन बांगो डैम, जोन हमर छत्तीसगढ़ के बहुत बड़े पर्यटन स्थल है, प्राकृतिक पर्यटन स्थल, आज ओकर जोन पूंछा है, वो मन बहुत बड़े पर्यटन स्थल के रूप में बन गए हैं। वहाँ फ्लोटिंग रेस्टोरेंट चलत हे, नाव चलत हे, सब वहाँ छत्तीसगढ़ और बाहर के आदमी पर्यटन के दृष्टि से आथे। तो वहाँ एक रिसॉर्ट में हमन रुके रहेन और शानदार भोजन पानी, शानदार व्यवस्था, प्राकृतिक मतलब आनंद, आध्यात्मिक दृष्टि से भी बहुत अच्छा। चूँकि मोर लिए वो है एक बहुत, मैं पूजा पाठ करने वाला आदमी, तो मोला बहुत अच्छा अवसर मिलिस आध्यात्मिक दृष्टि से भी। तो मैं एमएस फिल्म प्रोडक्शन के साधुवाद करना चाहत हूँ कि ओमन अच्छा जगह में शूटिंग करिन। और जोन हीरोइन आए रहिस हे बेलारूस वाली, जोन माने, हालांकि इंडियन है वो ह, तो ओकर भी जोन वो रहिस हे, रोल बहुत शानदार रहिस हे। और विशाल दुबे तो फिर वही चंट लइका है जेकर बारे में मैं बतावत हूँ कि काफ़ी टैलेंट है ओमा और एक संभावना है हमर छत्तीसगढ़ के लिए। तो ये प्रोडक्शन हाउस के वो पहला मतलब उपहार है फिल्म छालीवुड ला, और अभी बढ़िया काम करत है। और जौन दिन छत्तीसगढ़ के आप जनता मन हमर फिल्म प्रोड्यूसर और कलाकार मन ला आशीर्वाद देहा, तो निश्चित तौर पे हमर माने फिल्म इंडस्ट्री फलही फूलही। अभी आप मन के आशीर्वाद बराबर ऐसे हाथ नहीं होवत हे, तो हमर प्रोडक्शन हाउस मन बहुत ही संकट में है। मैं आप मन से हाथ जोड़ के निवेदन करत हूँ कि छालीवुड ला और हमर छत्तीसगढ़ के संस्कृति, कला, एमन ला प्रोत्साहन दे बर सरकार तो कदम उठाए है, मगर आप जनता के बिना आशीर्वाद के हम सफल नहीं होवन। बिल्कुल, बहुत ही सर जो अभी बातचीत करिस हे शर्मा जी, ओमा बहुत सारा ऐसे वर्ड्स हे, हालांकि अभी हमन विस्तृत रूप में ये सब समस्या, समाधान, निदान, ये सब के एमा चर्चा करबो। सर, अभी हमन बात करत रहेन बलरामपुर टू बॉलीवुड के, आप मन एक्सपीरियंस शेयर करे हो हमर दर्शक मन से। मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि बलरामपुर टू बॉलीवुड जो MS film production and company, यानी कि अपन देखत हव, तो एकर अवैया प्रोजेक्ट हरे, हालांकि कुछ तकनीकी कारणों के वजह से ओमा थोड़ा डिले होए हे, लेकिन वो आप मन ला जरूर देखे बर मिलही। ओकर साथ हमर अवैया अउ बहुत सारा वेब सीरीज अउ फीचर फिल्म वगैरह भी है, लेकिन अभी ये सब चीज़ में हमन बातचीत आगे अउ करबो। अभी हमर साथ में जो मेहमान है सर, ओकर बारे में बातचीत करथन। जैसे कि आप मन ला बताइस हे शर्मा जी ह कि काफ़ी विगत वर्षों से मैं जब से जानत हूँ, तब से लगातार मैं देखत हूँ, क्योंकि मोला बिलासपुर में, एकर पहले मैं रायपुर में रहे हूँ। तो रायपुर से बिलासपुर जब से मैं यहाँ आए हूँ और जब से आपसे मोर मिलन और बहुत सारा मिलना जुलना होए है, तब से मैं लगातार देखत हूँ कि शर्मा जी जो है छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ सिनेमा, छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के लिए लगातार काम करत हे। सर, मोला पता है कि ये सब बात ला मैं हा अगर शायद दर्शक मन तक लेके जाहूँ, तो उमन ला वो जो विविधता है, ओकर पीछे के जो वजह है, जो संघर्ष है, ओमा शायद कुछ कमी रह जाए। मैं चाहूँ कि आप मन छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के जो अभी गठन होए, सॉरी, छत्तीसगढ़ फिल्म विकास निगम के जो अभी गठन होए, ओमा किस तरह से संघर्ष होइस हे, कैसे आप मन ओमा आगे बढ़े हो और कैसे आप मन ओला लेके वहाँ तक आए हो कि अभी वर्तमान सरकार जो हवय हमर छत्तीसगढ़ में, ओह ओखर बर बजट भी पास करे हे और हाल ही में ओखर भूमि पूजन भी होए। तो आप मन ये थोड़ा जो जर्नी ला थोड़ा सा हमर दर्शक मन के सामने जरूर रखो। जी, जी। बहुत शॉर्ट में मैं बतात हूँ। वैसे मूलतः मैं बीजेपी से हूँ और जिला पंचायत के सदस्य रहे हूँ। मोर मुख्य काम धरोहर संवारना, आप जानत हो, तालागांव से लेके मल्हार और रतनपुर, ऐसे जगह मन के एमा जनभागीदारी से ओकर डेवलपमेंट करना, पर्यटन स्थल बनाना, ये सब काम मोर रहिस हे। चकरभाठा में 2015-16 में एक असली संगवारी पिक्चर बनाइस। अच्छा। तो ओमा प्रमुख रूप से रहिस हे राजकुमार यादव, शशिकांत कौशिक, सुनील सागर और सोहन लाल वर्मा। सोहन लाल वर्मा के एसएलवी स्टूडियो है। तो ए मन मोर से आग्रह करिन कि बोले, आपके सरकार में अच्छा मने पकड़ है, तो आप हमला मदद करो। वहाँ सही ढंग से प्रयास छालीवुड में नहीं होत हे। यदि आप फिल्म विकास निगम वगैरह बनवा दे हो, तो सरकार से हमन ला वित्त पोषण मिलही, तो हमर जोन कलाकार मन है, ओमन ला लाभ मिल जाही। तो मैं ओमन ला कहेंव कि मैं अभी तुंहर दुख दर्द ला जानत नहीं हूँ, मैं तुंहर संग पहली तुंहर शूटिंग में रहिहूँ, ओकर बाद में फिर मैं अपन आगे काम करिहूँ। तो संग में जाना शुरू करेंव। तो महूँ ला ऐसे माइक, वो कैमरा के सामने खड़ा करा दिन, भैया दे रोल ला कर ले। तो मैं रोल वही असली संगवारी से मोर शुरू होइस। बिल्कुल। और ओकर बाद में फिर छत्तीसगढ़ में एक ऐसे आंदोलन होइस, जेमा का नाम से ये मॉल मन में हमर छालीवुड के सिनेमा मन ला नहीं लगान देत रहिन हे, ओमन नहीं लगात रहिन मालिक मन ह। तो एक आंदोलन होइस, जेमा मैं ह व्यक्तिगत रूप से शामिल नहीं होए रहेंव, वैचारिक दृष्टि से सहयोग में रहेंव, काबर कि मैं पार्टी के कार्यकर्ता रहेंव, सरकार मोर रहिस हे, तो मैं अपन भाई मन ला बोलेंव कि आप मन जोन काम करत हो बहुत अच्छा है, और मैं एमा व्यक्तिगत रूप से सामने आके मैं आपके मदद नहीं कर सकूँ। अगर ये मोला ये बात रखना है तो मैं जाके सरकार के पास रखिहूँ। और ओकर बाद में फिर धीरे धीरे हमर मांग पत्र वगैरह एती ओती कलेक्टर तक के ज्ञापन देना, ये सब चलत रहिस हे। 2017 में माननीय रमन सिंह जी मुख्यमंत्री रहिस हे और छत्तीसगढ़ भवन में ओकर आगमन होइस। ओमन रात भी रुके रहिन हे। तो दूसरइया दिन मोला मिले के अवसर मिलिस। तो मैं अपन प्रतिनिधिमंडल लेके, ओ समय बीसीए रहिस हे, हमर संगठन के नाम बीसीए रहिस हे। बीसीए। ओकर मैं संरक्षक रहेंव, बीसीए, बिलासपुर सिने एसोसिएशन। तो ओकर संरक्षक रहेंव। मैं गेंव, डॉक्टर साहब से बातचीत होइस, माननीय मुख्यमंत्री जी से। दूसरइया दिन एक स्टैंडिंग कमेटी बन गे फिल्म नीति के लिए। और वो फिल्म नीति कैसे होइस, तो अलग-अलग राज्य में जहाँ-जहाँ फिल्म नीति हवय, ओकर मन के जोन कंपाइल करिन और हमर सुझाव मन ला लेके फिर फिल्म नीति एक ठन ड्राफ्ट तैयार होइस। बिल्कुल। और वो राजपत्र में प्रकाशन हो गे, माने कानून बन गे। और सरकार के अंत अंत, माने चुनाव आने वाला रहिस हे, तो ओमा का नाम से राजेश अवस्थी जी ला, पहले फिल्म विकास निगम के अध्यक्ष स्वर्गीय राजेश अवस्थी जी ला। तो ओकर बाद हमर सरकार बदल गे, कांग्रेस के सरकार आ गे भूपेश जी के। भूपेश जी के पास भी हम लगातार अपन बीसीए और तब ओकर बाद हमार संगठन के नाम बन गे छत्तीसगढ़ सिने एसोसिएशन, सीसीए। सीसीए। तो सीसीए से लेके हम माननीय भूपेश बघेल जी के पास गेन और एक लास्ट लास्ट में, उनकर कार्यकाल के लास्ट लास्ट में मीट टुगेदर प्रोग्राम होइस, लोक कलाकार और सिनेमा के कलाकार मन ल बुलाइन। हम गेन अपेक्षा लेके, उत्साहित होके कि अब सरकार बलाए हे राजा, तो जरूर बलाए हे, तो कुछ दिही उदारतापूर्वक। गेन मिलेन, तो भूपेश जी भई गे, मिलिस जुलिस, भात खवाइस शानदार फाइव स्टार होटल में, और कहिस जावा। अच्छा। और ओकर बाद कुछ नहीं होइस। अब बाद में विष्णुदेव साय जी की सरकार आ गे, तब हमर मतलब जोने है, हम एक साल हम फ्री छोड़ेन ओला। दूसरइया साल में, ठीक एक साल बाद में, एक साल पूरे के बाद में हम समय लेन, माने विष्णुदेव साय जी में, हमार एसोसिएशन के सब पदाधिकारी मन के साथ में हम वहाँ गेन, निवेदन करेन कि फिल्म सिटी हमर लिए बनाए जाए, फिल्म नीति में ऐसे ऐसे है, ओला लागू किए जाए, और यदि ओमा और कुछ सुझाव होही तो हमर प्रोड्यूसर, डायरेक्टर और कलाकार मन के एक ठो बड़े सम्मेलन करबो और ओमा ओकर सुझाव लेबो, ओकर बाद में हम ओला फाइनल करबो। बिल्कुल। और ओकर बाद में फिल्म निगम जौन बनही, वो नीति लागू करही और फिल्म सिटी के संचालन करही। ये हमर मतलब रहिस हे। बिल्कुल। तो माननीय विष्णुदेव साय जी तत्काल वो प्रस्ताव ला कहाँ भेजिस? दिल्ली। दिल्ली। केंद्र सरकार के पास। और आप ला बड़ा खुशी होही, आप ला जानकारी देहों तो कि माने 1.5 महीना के अंदर, 150 करोड़ रुपया राज्य सरकार के खजाना में फिल्म सिटी निर्माण के लिए आ गे। एमा एक बात और विशेष बतात हूँ। हमर एमा कलाकार मन के मातृ संस्था काला कहिथन हमन? नाट्य कला मंच ला। नाट्य कला मंच। तो जो थिएटर कहिथे, तो नाट्य कला मंच के मा आप कार्यक्रम मन में जात हो, देखत हो कि एक ठो वहाँ पेटी रखाए रथे के कार्यक्रम, माने नाटक ला मंचन करे बर धन के आवश्यकता होथे, तो लोग सहयोग देथे ओमा। तो वो बात मोला पीड़ाजनक लगत रहिस हे। तो मैं अपन फिल्म नीति के साथ में नाट्य कला मंच के भी मांग ला रखे हूँ ओमा, जोड़े हूँ अपन सुझाव में कि साहब, एला आप नाट्य कला मंच मन ला, जोन 10-15 ठन रजिस्टर्ड हवे संस्था हमार यहाँ छत्तीसगढ़ में, तो ओमन के वित्त पोषण किए जाए, ओमन ला जोन इंफ्रास्ट्रक्चर चाहिए, जोन मूलभूत सुविधा चाहिए, वो आप देव। तो ओहू ला माननीय विष्णुदेव साय जी ह फिल्म नीति में शामिल कर ले हे। और जी। मैं थोड़ा सा बस बात में एक चीज़ ऐड करना चाहता हूँ। जी, अभी, जी, जी। कुछ समय पहले मैं एक इंटरव्यू कर रहे हूँ सुनील चिपड़े जी के, जी। जो कि बिलासपुर में काफ़ी समय से सक्रिय है। जी। फिल्म ला लेके तो कम, लेकिन जो थिएटर, बिल्कुल, आर्टिस्ट है, ओकर पीछे काफ़ी। तो ये जो बातचीत अभी आप मन बोले हो कि किस तरह से जो ओकर स्थिति परिस्थिति है एक नाटक के संचालन करे बर, और जो पैसों के तंगी बोल दिया जाए या सुविधा जो भी है, तो बहुत सारा बातचीत सुनील चिपड़े जी रखे रहिसे। जी। आप मन एमा एक बहुत अच्छा चीज मैं आप मन ला भी बताना चाहता हूँ कि जो नीति बनिस हे ओमा नाट्य जो हमर हे, ओला शामिल करना, मतलब एक तरह से उखर मन के पैर मजबूत करना। मजबूत करना तो ये बहुत अच्छा काम एक ओमा ऐड हो हे, अगर वो चीज हमर ओमा शामिल है, तो ये आगे चल के भविष्य में जो थिएटर करने वाला जो एक्टर मन है, उखर मन बर बहुत फायदेमंद है। ठीक है, आप कंटिन्यू करो। तो अब कुल मिला के नाट्य कला मंच वाले मन के लिए एक बड़े अवसर हो गए हैं और मैं सबसे अपील कर रहे हूँ कि आप सब बैठक करके एक सर्वसम्मत राय लेके आपके का नीति चाहिए, कहाँ पर थिएटर चाहिए, कहाँ पर वेशभूषा के लिए पैसा चाहिए, कतका पैसा चाहिए, कार्यक्रम के लिए आप ला कैसे टाइप के सुविधा चाहिए, आप ला संस्कृति विभाग से कतेकन कार्यक्रम चाहिए, कहाँ-कहाँ के लिए कार्यक्रम चाहिए, ये सब के एक प्रस्ताव दव कहिके मैं बोले हूँ। और अब ओमन ला बैठ के सरकार के पास में मिलना चाहिए, बात रखना चाहिए। हम साथ में हैं। ये जो अभी जो बातचीत जो आप मन रखे हो, सुझाव जो आप मन दे रहे हो, हाँ। ओमा कतना जो नाट्य संस्था है, ओमन ओमा जो है अपन भागीदारी अभी तक एक्टिवनेस ओमा थोड़ा आप मन ला दिखाई दे है, या फिर जो बातचीत स्तर बस में होए है? और मोला लगथे कि एक तरफ आपके भलाई के लिए बहुत सारे व्यक्ति मन, अजय शर्मा जैसे व्यक्ति मन आपके लिए काम करत हे, तो ओमा आपके कतना एक्टिवनेस है, आपके कतना ओमा गंभीरता है? क्योंकि बात करना, समस्या बताना बहुत आसान होथे, और जब समस्या के निदान कोई सामने से देथे, तो पीछे वो रास्ता में आना बहुत बड़े चीज होथे। तो आप मन ओला जो है कार्यक्रम के माध्यम से, शो के माध्यम से जरूर आप मन ओमन ला एक यह दे सकत हो कि ओमन जरूर वो पीछे से वो रास्ता में जरूर आवे, क्योंकि भलाई उकरे ही है ओमन। देखो, का होथे कि नाट्य कला मंच जोन है, दरअसल में बहुत जीनियस मन के, मतलब, मंच है। बिल्कुल। हमन मानथन कि ओमन सोचने समझने वाला व्यक्ति हैं और जीनियस रथे, एकर कारण ओमन समाज ला कुछ दिशा देथे। हमर यहाँ मैं दुख के साथ ये बात ला, अपन बात ला व्यक्त करना चाहत हूँ आपसे जनता के सामने में कि अभी तक ये नाट्य कला मंच के माध्यम से कोई ऐसे उत्साहजनक, माने, कदम नहीं उठाए गए हैं। और कुछ दू चार आदमी के मैं हाथ जोड़ के जोन, मतलब, वो कर रहे हूँ कि भाई, अगर सरकार फिल्म नीति में ओला लागू कर दे है, माने जोड़ ले है, तो धन्यवाद तो दे देवा। तो धन्यवाद भी बड़ा मुश्किल में आए हैं। मैं ये बात ला बताना चाहत हूँ और नाट्य कला मंच के जतका भी मोर परिवार के सदस्य मन हा, आप मन से मैं निवेदन करत हूँ कि एमा गंभीरता से विचार करो और जब हमर राज्य के राजा उदारतापूर्वक आप ला देवत हे, तो आप ला भी, मने, थोड़ा सा उत्साहित होके काम करना चाहिए। आप नहीं मांगे हो, आपके कारण मैं मांगे हूँ। तो कई ठन रजिस्टर्ड संस्था है और कहाँ-कहाँ है और कहाँ आप ला विशेष सुविधा चाहिए। फिल्म सिटी में तो आप ला मिलही, तय है, वो प्रोजेक्ट में आपके शामिल है। मगर बिलासपुर में, रायपुर में, दुर्ग में, राजनांदगांव में, अंबिकापुर में, रायगढ़ में, जहाँ भी आपके जो, कहना चाहिए, कोर सेंटर होही, जहाँ आप चाहत हो, वहाँ के लिए प्रोजेक्ट बनावा, विचार रखो, यही अपेक्षा है। मैं आप मन ला बताना चाहता हूँ कि शर्मा जी के बहुत सारा जो एक तरह से मैं कहूँ कि जो स्ट्रगल या संघर्ष, मैं इसलिए कहूँ शर्मा जी, क्योंकि आप विगत कई वर्षों से लगातार, अब जैसे आप मन अभी अपन जो हमन ला जो बातचीत बताए हो, ओमा समझ में आइस कि जो ये वर्तमान सरकार है, ओकर पहली फिर 5 साल कांग्रेस के रहिसे, ओकर पहली जब रमन सिंह जी, माननीय रमन सिंह जी जब मुख्यमंत्री रहिसे, जी, जी। तब से लगातार आप मन वो चीज बर भाग दौड़ करत हो। स्वर्गीय राजेश अवस्थी जी ला बनाए गिसे, लेकिन सरकार चूंकि चेंज होइसे, तो अब जाके कहीं वो सबके जो रिजल्ट जो है हमन ला वो देखे बर मिलत हे। ऐसे नहीं होय कि आज हमन मांगेन, हमन ला तुरंत मिल गे हवय। त एमा जतना भी जो, चाहे वो नाट्य संस्था होय, चाहे वो थिएटर के एक्टर होय, डायरेक्टर होय, या फिर फिल्म इंडस्ट्री, सभी के लिए एमा भलाई के बहुत सारा चीज है। और रहिस बात कि अगर हमन ला कुछ चाहिए तो आज के डेट में हमन ला मांगे ला पड़थे, अब हमन ला मिलत हे तो हमरे फर्ज बनथे कि हमन आगे आके जो है वो चीज ला ग्रैब करन, वो अपॉर्चुनिटी ला ग्रैब करन। और बहुत सारा बातचीत अभी हमन सर जी से और बहुत सारा बातचीत करबो फिल्म इंडस्ट्री ला लेके, लेकिन कुछ जो मुख्य बातें हैं जो शर्मा जी ह अभी हमर ऑडियंस से करे हे, मैं चाहता हूँ कि ओकर एक सकारात्मक जो है वो पहलू बाहर आवे। हमर जो ये पॉडकास्ट है, एकर जरिए अगर कुछ भी ऐसे पॉजिटिव काम होथे, त मोला लगथे कि ये हमर मन बर बहुत सौभाग्य के बात होही। बहुत सारा हमन आते ही सीरियस बात शुरू कर दे हन शर्मा जी मेरा, और ये बहुत जरूरी भी है, चूंकि एक ऐसे व्यक्ति मोर सामने बैठे है कि मोला हंसी मजाक करे के बिल्कुल भी मन नहीं करत है। और बहुत जरूरी मुद्दा हरे ये मन। तो मैं थोड़ा सा अब बात के अपन टॉपिक ला थोड़ा सा लेके चलत हंव। आपके जर्नी तो आप मन बताए हो कि फिल्म और ये सब ला लेके कैसे रहिसे। बचपन के मैं कोई किस्सा जानना चाहत हूँ शर्मा जी, जब, क्योंकि देखिए, एकदम शुरू से आज के डेट में जब भी हमन ला क्लास में खड़ा करके बोल देथे कि बेटा क्या बनना चाहते हो, तो हमर गिन के पांच नाम आथे, मैं डॉक्टर बनूंगा, मैं इंजीनियर बनूंगा। आपके मन में सबसे पहली एक कीड़ा, मैं बेसिकली पूछना चाहता हूँ कि ये कीड़ा काटिस कैसे? कलाकार के, एक्टर के, या जो भी है, वो कहाँ से शुरू होइसे वो जर्नी ह? देखो, मोर जोन सपना रहिस हे, आप ला सुन के बहुत ताजुब होही कि मोर अध्ययन होए हे सागर में। अच्छा। एमएससी फोरेंसिक साइंस हों, ओके। साइंस कॉलेज में असिस्टेंट प्रोफेसर रहे हों, 2 साल हेड ऑफ डिपार्टमेंट रहे हों, एक कोर्स चलात रहे हों क्रिमिनोलॉजी फोरेंसिक साइंस में। पत्रकारिता में मोर डिग्री है फर्स्ट क्लास के, और पत्रकार रहे हों मैं हा 5 साल। ओकर बाद गांव के गुड़ी 4 साल मैं साप्ताहिक पत्रिका चलात रहे हों, जिला पंचायत के सदस्य रहे हों, और विभिन्न क्षेत्र में आर्टिकल लिखना, कविता लिखना, कहानी लिखना, माने लेखन के क्षेत्र में, साहित्य के क्षेत्र में, धर्म के क्षेत्र में, है ना, धरोहर संवारे के क्षेत्र में, ये सारा चीज। तो मोर सपना केवल ये रहिस हे कि किसी भी फील्ड में जाके समाज के उत्थान करना। यही वजह से बचपन से, मतलब जौन मैट्रिक के बाद से मोर से मोर परिवार नाराज रहत रहिस हे। अच्छा। मोर माँ तो बहुत धार्मिक और सीधी सादी है। ओला वो का बनही, वो बहुत चिंता नहीं करत रहिस हे। मगर मोर पिताजी ला रहिस हे कि मैं जब बाहर में अतेक ये करके पढ़ावत हूँ, तो मोर बेटा बड़े, मैं अपन परिवार के, तो गांव में मत रहे, धुर्रा चिखला में, ये साहब बने और खुशहाल रहे। बिल्कुल। तो मोर मन में ये रहिस हे कि मैं उस समय देखों छत्तीसगढ़ के स्थिति ला, खासकर मोर एरिया है बिल्हा क्षेत्र, तो वहाँ के गरीबी, वहाँ के पिछड़ापन, वहाँ के सबेला, तो मोला लगे कि का जौन परिवार ला, माने मोर परिवार काफी बड़े फैमिली है वहाँ के, और समझो कि बड़े मालगुजार फैमिली है, तो मैं समझे कि पच्चीसों गांव के आदमी जौन है, हमर ऊपर पूरा भरोसा करके हमला माई बाप मानथे और अतेक दिन ले सम्मान दे हे। तो क्यों ना एक जिंदगी एकर संघर्ष के लिए दे, वो कारण बनिस। बिल्कुल। बहुत, ये जो लाइन है सर, जो आप चूंकि ये लाइन ला बोलत हो, बहुत भावनात्मक भी ये हो गया हो, तो ये चीज दर्शाथे हमन ला कि आप मन के जो प्रेम है जो छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ के कला संस्कृति, छत्तीसगढ़ के अपन लोग मन के बीच में से वो कतना जो है निष्पक्ष, बिना किसी स्वार्थ के, निस्वार्थ। मैं जो आप बताना चाहता हूँ कि मैं बोल नहीं पाता हूँ भावनात्मक रूप से। ये सार्वजनिक हित के मामला है, सो चार लइका मन मोला बोलिस कि मोर घर में नाच गान मना है। और मैं अपन घर के जोन, कहना चाहिए, उनकर जोन भावना रहिस हे, ओकर से अलग हट के मैं 52 साल के उम्र में फिल्म के क्षेत्र में आया। काबर कि मोला लगिस कि एमा छत्तीसगढ़ के एक नहीं, हजारों कलाकार के भला होही, जौन ला छत्तीसगढ़ के सरकार में नहीं सुनत हे, तो हो सकत हे कि भगवान के दया से मैं जब ये आंदोलन में भिड़े हूँ, तो ये काम होही, जौन 15 साल में अभी तक नहीं होए है। बिल्कुल। तो ओकर कारण में मैं वो सुनील सागर, सोहनलाल वर्मा, राजकुमार यादव और शशिकांत कौशिक के कहे में मैं एमा आए, जैसे बताया मैं कहानी किस्सा ला। मगर मोर मूल भावना रहिस हे कि छत्तीसगढ़ में जहाँ भी मोर पहुँच में जौन कमी कमजोरी ला मैं दूर कर सकत हूँ और लोगन के ज़्यादा से ज़्यादा भला कर सकत हूँ, वो सब काम के लिए मैं अपन जीवन ला अर्पित करे हूँ। लोग ओला जैसे भी लेथे, मैं सब ला स्वीकार कर लेता हूँ। बहुत बहुत मैं आप मन ला दिल से धन्यवाद देना चाहता हूँ। हमर पूरा ऑडियंस के तरफ से, जो भी आप मन ला सुनत हे, जो भी आपके बातचीत मन ला सुनत हे, और मन ला, मोला लगथे कि जो जिस तरह के आप मन अपन जर्नी बताए हो, जहाँ से शुरू होइस हवय, ओमा कोई अपन पर्सनल हित ला ध्यान में न रखते हुए व्यापक तौर में एक सामाजिक उत्थान के लिए जो आप मन कार्य करे हो, ओखर लिए मैं दिल से बहुत बहुत धन्यवाद देवत हूँ आप मन ला। और मैं बिल्कुल उम्मीद करता हूँ कि आगे भी इस तरह के आप मन बिल्कुल काम करते रहो। मैं आप मन ला बता देना चाहता हूँ संगवारी हो कि अजय शर्मा सर जो है, अभी हमन ओखर जर्नी के बात करे हन, ओखर स्ट्रगल के बातचीत करे हन। अभी वर्तमान में, चूंकि अब इस तरह से जब कोई व्यक्ति किसी के लिए कार्य करत रहिथे और ओला वो एक तरह से ओखर जो ये सब संघर्ष और बाकी सब चीज़ ला, हालांकि वो कभी व्यक्तिगत तौर पे मांगे नहीं, लेकिन हमर फर्ज बनथे कि मिलना चाहिए। मैं एक बातचीत करना चाहता हूँ आप मन से। जी, जी। वर्तमान में अभी कुछ दिन पहली रायपुर सिटी में एक कार्यक्रम के आयोजन हो रहिस हे, जहाँ पे पूरा छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री ला आमंत्रित करे गे रहिस हवय कि आप मन आओ और यहाँ आके एक बहुत सारा चीज़ के कार्यक्रम रहिस हे, हालांकि कुछ समय के चलते थोड़ा सा कुछ कार्यक्रम में है वैसे। आप मन भी ओमा बिलासपुर के तरफ से पहुँचे रहो, हमन भी गे रहेन, बहुत झन मन गे रहिस हे। वो कार्यक्रम ला लेके, जो कार्यक्रम के पीछे के जो मैं आप मन के एक वीडियो देखे, मैं अभी सर के वीडियो आप मन ला स्क्रीन में शेयर कर दूँ। जी, जी। ये जो पूरा मांग रहिस हे कार्यक्रम के, ओला वो कार्यक्रम होए के पहली ही आप मन के जरिए जो है एक यूट्यूब वीडियो के जरिए मांग करे गे रहिस हे सरकार से, और वो बाद में आगे चल के हमर बीच में होइस भी है। वो कार्यक्रम में जाए के बाद के जो वापस आए के जो एक्सपीरियंस रहिस हे, बहुत सारा ऐसे चीज रहिस हे जेमा आप मन, आप अगर हमर दर्शक मन ला बतावा, ऐसे का चीज होए जा सकत रहिस हे, का जो उम्मीद रहिस हे वो चीज होइस हे कि नहीं होइस हे, या जो भी चीज है आप मन प्लीज शेयर करो हमर दर्शक से। छत्तीसगढ़ फिल्म विकास निगम के गठन होए के बाद हमर इच्छा रहिस हे कि हम माननीय विष्णुदेव साय जी के सरकार ला साधुवाद दी। बिल्कुल। ओकर माने सब कलाकार मिलके सम्मान करन। तो ये मन में जब आइस हमर एसोसिएशन के पदाधिकारी मन के, तो हम दिवाली मिलन के कार्यक्रम करेन, ओमा तय करेन कि फिल्म विकास निगम सरकारी खर्चा में एक बड़े आयोजन करे और जेमा फिल्म नीति के बारे में जो भ्रांत धारणा है कलाकार मन के बीच में, प्रोड्यूसर डायरेक्टर मन के बीच में, वो सब ला कोई एक्सपर्ट जोन है, ओला दूर करे। दूसर चीज ये है कि फिल्म सिटी बनही तो का बनही, कतका बनही, कैसे बनही, कहाँ बनही, एकर बारे में सरकार माने हमर कलाकार मन ला बतावे और वो कार्यक्रम के सुझाव हमर एसोसिएशन के माध्यम से, यानी मोर माध्यम से होइस हे। और ओकर बाद में 28 तारीख के जब छत्तीसगढ़ राजभाषा आयोग के माने स्थापना दिवस रहिस हे, तो मैं संस्कृति विभाग के संचालक आदरणीय विवेक आचार्य जी ला एक चिट्ठी लिख के भी दे रहेंव, तो फिर ओमन 18-20 दिन बाद में, माने 21 तारीख के ये कार्यक्रम के आयोजन करिस। अब रह गे सवाल कि वो कार्यक्रम के जोन, कहना चाहिए, प्रकृति रहिस हे, तो ओला याद करके मोला खुद ल शरम आवत हे कि सरकार के एक पहला कार्यक्रम, जोन 25 साल के छालीवुड के जन अपेक्षा, जन भावना के हिसाब से और हमर छत्तीसगढ़ के राज में हमर संस्कृति के जोन काम होथे फिल्म के लिए, वहाँ पर 500 से ज़्यादा कलाकार, जेमा हमर एसोसिएशन पूरा बिलासपुर रीजन के मन ला नेवता दे रहिस हे, एक पोस्टर वो जारी कर दे रहिस हे संस्कृति विभाग ह। हमर बिलासपुर रीजन में तो कोनो ला फोन से बात नहीं कर रहिस हे, उनकर में कोई नंबर नहीं रहिस हे। फिर भी हम ये मान के कि हमर कार्यक्रम में हम बहुत लंबा संघर्ष करे हन, तो सब चलबो कहिके, तो ओमा आपके घराना भी, एमएस प्रोडक्शन भी गए रहिस हे हमर आग्रह में, और हमर बिलासपुर के करीबन 100 जोन, मतलब, वो है प्रोड्यूसर, डायरेक्टर, कलाकार और विभिन्न तरह के काम करने वाला, वो सब वहाँ पहुँचे रहेन। वहाँ जोन दुर्गति होइस कार्यक्रम के, कि एक तो केवल मान सम्मान, आजकल थोक के भाव में हर मंच में सम्मान किए जाथे, ओकर से सम्मान के स्तर कम हो गए। तो फिल्म विकास निगम के मंच में सम्मान और गाना, भजन और जोन वो उद्घोषिका रहिस हे, वो तो 1965 से 25-26 तक के फिल्म के, छालीवुड के सफर ल नहीं बतात रहिस हे। वो मैडम जोन हे, अपन सफर ल बतात रहिस हे। देखो कि 500 कलाकार बस्तर से, सरगुजा से लेके दूर दूर तक के दूर अंचल के वहाँ अपन पैसा में आए हे, और ओकर बाद वहाँ पे समझाए का जाथे, तो वो नोनी जोन हे, अपन यात्रा ल बतावत हे। आप सुने हो, वो कोई उद्घोषिका रहिस तौन ह। और वहाँ फिल्म के चर्चा नहीं होत रहिस हे, है ना? फिल्म नीति के चर्चा नहीं होइस। सम्मान करिस, भगदड़ मच गे, मुख्यमंत्री जी आइस, ओकर बाद अब होना ये रहिस हे ओमा कि एक तो फिल्म नीति के बारे में वहाँ पर एक एक्सपर्ट ला या विवेक आचार्य जी ला या रोहित यादव संस्कृति सचिव ला या फिल्म नीति में जो ड्राफ्टिंग करे होही, वो एक्सपर्ट ला खड़े होके बात करना रहिस हे या हमन ला बुलाना रहिस हे। बिल्कुल। पहला चीज। दूसर चीज ये है कि फिल्म सिटी जोन बनत हे, ओकर डीपीआर ला बताना रहिस हे कलाकार मन ला। ओमन ला आश्वस्त करना रहिस हे कि फिल्म सिटी तइहा के बात जोन कहे नहीं आदमी के, "अरे होही गा, नहीं होए, सब अइसने कहिथे," है ना, ठग के चल देथे सरकार मन। तो हमर सरकार, विष्णुदेव जी के सरकार, जोन अतेक बड़े उपलब्धि दे हे, तो ओही सरकार के पैसा में भात खवा के ये फिल्म विकास निगम हमला वापस भेज दिस। ओमा सबसे बड़े जोन दुख दर्द के बात ये है कि फिल्म विकास निगम के अध्यक्ष जोन है, वो मतलब जोन एसोसिएशन ह संघर्ष करे है, ठीक है, ओकर नाम ल नहीं जानत है, ओला सम्मान दे के जरूरत नहीं पड़िस। मैं सम्मान के भूखा नहीं हूँ, मगर आप मन ला जोन निवेदन करके ले गे रहेंव, तो सबके मुंह जोन है, ऐसे जोन है, ये पेशानी आगे, बल पड़ गे कि हम अतेक, माने हमर एसोसिएशन सब ला इकट्ठा करके लाए है, यहाँ कोई नाम लेवैया नहीं है। और सबसे बड़े बात ये है कि कोई भी कार्यक्रम होथे, आयोजन, सम्मेलन, कॉन्फ्रेंस, तो सामने में रिसेप्शन होथे, ओमा ऐसे बिल्ला दिए में लटकाए बर पहचान पत्र, नाम, गांव, पता, फोन नंबर लिखथे। बिल्कुल। तो 500 आदमी के ओ दिन हमर इंडस्ट्री के कलाकार और प्रोड्यूसर, डायरेक्टर मन के नाम लिखा जातिस, मगर सरकार के एक विभाग कार्यक्रम करिस और अतका नादानी करिस कि वो एंट्री रजिस्टर भी नाम के लिए नहीं रखिस। ये सबसे बड़े कमी रहिस हे। बहुत सारा, सॉरी, जी। मैं बीच में इंटरप्ट करत हूँ। जी। बहुत सारा ऐसे पॉइंट्स जो सर बोलत हे, एक तरह के पीड़ा भी हरे। आप मन बात ला समझो, जब कोई इंसान ह बहुत लंबा समय से किसी चीज में संघर्ष करथे और इस तरह के अवसर प्रदान होए के बावजूद जिस तरह के चीज रहिस हे, मोला लगथे अजय शर्मा सर के बात से हो सकत हे आप मन के आपसी मतभेद भी होवय, व्यक्तिगत विचारधारा सबके अलग-अलग हो सकत हे, ओमा हमन ला कोई यह बात नहीं है। लेकिन शर्मा जी जो बात कहत हे, वो दर्शकों तक, हमर दर्शकों तक बिल्कुल पहुंचना चाहिए। और मैं आप मन से एक चीज और आग्रह करूं कि भविष्य में छत्तीसगढ़ी फिल्म विकास निगम के जो एक रूपरेखा है, जो आप मन एक पिक्चर देखथव, ओमा का का सुझाव आप मन देना चाहो? जी। ताकि अगर भविष्य में कोई इस तरह की चीज होवय, ठीक है, मान लेथन कि एमा कुछ कमियां रह गई सब, लेकिन आगे चल के वो कमियां मन ला सुधारे जावय और ओमा एक व्यापक स्तर में सुदृढ़ दिशा में काम हो। संजय जी, जोन अभी मैं फिल्म विकास निगम के सम्मेलन के मामला में बताए हूँ, तो ओकर जोन अउ दूरगामी परिणाम जोन होइस, तौन ला आप समझिया, वो तो अक्षम्य है। फिल्म सिटी एक बहुत बड़े प्रोजेक्ट है। बिल्कुल। भारत में अभी के दौर में सबसे बेहतर फिल्म सिटी हमर माननीय विष्णुदेव साय जी के सरकार बनावत है। और ओकर जब भूमि पूजन होइस, बिल्कुल। तो फिल्म विकास निगम के जोन बैठक में गलती किए गए रहिस हे, कि जोन कलाकार मन के नाम नहीं लिखिस, ठीक, भूमि पूजन में रायपुर के चार झन प्रोड्यूसर डायरेक्टर, वो मतलब पूरा छालीवुड लग गए, समझत हव? अभी तक के 200 फिल्म बने हैं छत्तीसगढ़ में। 200 में से समझ लो कि 150 प्रोड्यूसर और डायरेक्टर हैं। तो का केवल दो आदमी ला बला के, मने हम ओला छालीवुड मान लेबो? 148 प्रोड्यूसर और डायरेक्टर कहाँ है? एक प्रोड्यूसर आप भी बैठे हो, आप भी डायरेक्टर हो। बिलासपुर में जेठू साहू जी 10 ठन पिक्चर बनाए हैं, अखिलेश पांडे तीन ठो पिक्चर बनाए हैं, अजय खांडेकर भक्त माँ कर्मा बनाए हैं, सोहन लाल वर्मा मोंगरा बनाए हैं। माने कतका प्रोड्यूसर और डायरेक्टर है। बिल्कुल। तो का हम मान ली कि रायपुर के ही दू झन भर प्रोड्यूसर है, डायरेक्टर है, हम छालीवुड मान ली? तो ये बहुत बड़े गलती, ये अक्षम्य अपराध, माने पर्यटन मंडल और फिल्म विकास निगम करे है। मैं पार्टी के आदमी होते हुए भी छत्तीसगढ़ के जनता ला ये बात ला बताना चाहत हूँ। ये बात समझना जरूरी है। और दूसर बात, ओमन ला मंच नहीं मिलिस कहिके, ओमन ला मंच नहीं मिलिस करके उनकर पक्ष में कई कलाकार आ गए और फिल्म सिटी के विरोध करे ल धर लिस। ये बोले ल धर लिन कि 400 करोड़ रुपया ये नेता लोग खाएंगे, फलाना करेंगे, ढेकाना करेंगे। माने ओमन जब संघर्ष ही नहीं करे, दर्द काबर रही? बिल्कुल। फिल्म सिटी और फिल्म नीति ओमन जानबे नहीं करे। जानबे नहीं करे। एकर से माने हमर छालीवुड ला का लाभ होही? तो मैं जोन बात बोलत हूँ, वो गंभीर है, है ना? एक तरफ का बोलथे कि हमारे एसोसिएशन ला एमन साधुवाद भी नहीं दें, धन्यवाद भी नहीं दें कि आप लोगों ने किया, और बोलते हैं कि हम लोग सपना देखे थे तो हो गया। तो कस जी, संजय जी, सपना देखे से कोई काम पूरा हो जाथे? नहीं होय। तो ये जोन अपराध होइस, वो पूरा छत्तीसगढ़ के 148 प्रोड्यूसर, डायरेक्टर, ओकर साथ में जतका कलाकार है, ओमन के साथ अन्याय होइस। वो हमर सपना रहिस हे। कब के? 25 साल के। और 25 साल नहीं, 65 से चालू होए फिल्म छत्तीसगढ़ी। वो दिन के सपना। और चार झन ला बुलाए के बाद में हमर छालीवुड के साथ अन्याय कर दिन। हमला वो दिन के साक्षी होना रहिस हे। बिल्कुल। हमार कहे में फिल्म सिटी बनत हे, हमार कहे में फिल्म नीति बनत हे, हमार कहे में फिल्म निगम बने हे, छत्तीसगढ़ फिल्म वेलफेयर एसोसिएशन सोसाइटी के। और हमी ला भूमि पूजन में साक्षी नहीं राखिन। और अतेक हिम्मत कि हम पार्टी के आदमी हन, ठीक है, हम पार्टी के आदमी हन, ओकर बाद हमला नहीं बलाइन। ये सबसे बड़े दुख के बात है। और मोर भर नहीं, 148 आदमी के लिए बोलत हूँ, छालीवुड केवल रायपुर नो है, 148 अउ निर्माता है। मैं उन सब के सम्मान हो, ओकर मन के एकर लिए मैं ये संघर्ष करत हूँ। बहुत जरूरी बातचीत जो है अभी आप मन करे हो। जी। ये मैं कुछ पंक्ति में अउ जोड़ना चाहत हूँ, जो आप मन बातचीत अभी करे हो। ये जो मुद्दा अभी भूमि पूजन वाले जो मुद्दा होइस हे, हाँ। जो कार्यक्रम होइस हवय, जी। ओमा अउ कलाकार मन अलग-अलग तरह से व्यक्तिगत तौर पे अपन कुछ वीडियो और सोशल मीडिया के जरिए ओमन जो है एकर विरोध करत हे। ओमा कुछ कलाकार मन रायपुर से भी बिलोंग करथे, जैसे कि मैं उर्वशी साहू ला जानता हूँ, एक दो ठो वीडियो मैं ओखर देखे रहे हूँ, और एक दो झन कलाकार है। लेकिन सामने आके सब झन ला पता है कि जो चीज होइस हे वो गलत है, चाहे वो दिन के बात होए, फिल्म सिटी जिन दिन वहाँ पे आयोजन हो रहिस हे रायपुर में, वो दिन के बात होए, चाहे वो भूमि पूजन के बात होए, आप मन सर ये पूरा इंडस्ट्री ला एक धागा में बांधे के तौर पर का संदेश देना चाहो? अब देखो, उर्वशी साहू जी हमर बहुत सीनियर कलाकार है, उपासना वैष्णव जी हमर बहुत सीनियर कलाकार है। एमा बहुत झन सीनियर आदमी मन जौन अपन विचार व्यक्त करथे, एमा फिल्म क्षेत्र में जौन पत्रकारिता करने वाला है, ओहू मन अभी शायद ठीक से न्याय नहीं करत हे। मैं ओला उदाहरण से बतात हूँ कि उर्वशी साहू जी ला वहाँ के समाचार मिलिस फिल्म सिटी के, कि वहाँ पर नहीं बलाए गिस या ओमन ला मंच नहीं मिलिस दू झन ला, तो वो तत्काल प्रतिक्रिया व्यक्त करिस अउ सीधा फिल्म सिटी के विरोध में आ गे। मैं उनकर से निवेदन करत हूँ कि फिल्म सिटी, फिल्म नीति, ये बहुत संघर्ष में मिले हे। और तब अगर आप मन अतेकन, माने जोन मन फिल्म सिटी नीति के विरोध करे ल धर ले हैं, ओमन ओ समय में सहयोग करतीन, तो एहू बात ह समझ में आतिस। मगर का होथे कि यहाँ पर ये पचा ही नहीं पावत हैं फिल्म इंडस्ट्री के आदमी मन ह कि ये संघर्ष में बिलासपुर के छत्तीसगढ़ फिल्म वेलफेयर एसोसिएशन सोसाइटी के, मतलब, का हे, योगदान हे। और यदि वो भाव रहतिस, तो हमन साधुवाद देतिन, धन्यवाद देतिन। अब ओकर उदाहरण बतात हूँ कि जब फिल्म विकास निगम में सबके सम्मान होइस और हमर कोई चर्चा नहीं होइस बिलासपुर के और आप सबके, तो का ऐसने विरोध होइस का कि अजय शर्मा और ओकर एसोसिएशन और बिलासपुर के आदमी मन के कोई नाम गांव नहीं लिए गिस, केवल रायपुर के मन भर ला बुला के और सम्मान कर दिए गिस, तो ये गलत हो गए? कहीं से कोई वीडियो आइस का? ना हम यहाँ के बोलेन कि तुमन वीडियो डालो, हम आप मन ला भी नहीं बोलेन, आपके प्रोडक्शन हाउस ला भी नहीं बोलेन। मगर मन में रहिस तो हे कि हमर अपमान हो गए। बिल्कुल। मगर हम कहेन कि बहुत लंबा समय में होए, तो उस समय मैं खुद एक सोशल मीडिया में डाले कि मोना सेन जी नवा हे, हो सकत हे चूक हो गए होही। मैं वो बात ला सीधा सीधा मैं विवेक आचार्य जी के ऊपर डाले रहे हूँ कि सरकार के अधिकारी नवा नहीं होए, पदाधिकारी नया हो सकत हे पब्लिक बॉडी हे कि वो अभी नया, मतलब, पद में आए हे, तो वो चूक कर सकत हे, मगर अधिकारी नहीं करना रहिस हे। तो मैं ओकर ऊपर दोष मढ़े रहे हूँ। मैं सुझाव दे रहे हूँ कि अब ऐसे नहीं होना चाहिए, मगर उमन भूमि पूजन में अउ बड़े अपराध कर दिन। एकर लिए विष्णुदेव साय जी के सरकार ला, मतलब, वो करना चाहिए, क्या करना चाहिए, ध्यान देना चाहिए, नहीं तो लगातार इसने होत रही हे। और हमर जोन सबके भावना हे, गुस्सा में उर्वशी जी बोले हैं, मगर आज मोर एक चैट में मोर समर्थन करे हैं, तो मैं ये कहत हूँ कि हम 2 प्लस 148, दू माने जोन दू झन के नाम चलत हे। और मजे की बात ये है संजय जी कि एक पॉडकास्ट में हमर जोन जैन जी हे, सतीश जैन जी, ये बतावत हे, और यूट्यूब में का हल्ला हो गए, वेब पोर्टल मन में का हो गए कि ओमन ल मंच नहीं मिलिस त नाराज होके ओमन वापस चल दिन, मनोज वर्मा और सतीश जैन जी। अच्छा। अब सतीश जैन जी बतावत हे कि मैं अपन स्वास्थ्यगत कारण से मैं रूटीन चेकअप के लिए अस्पताल चल दे रहे हूँ, मैं नाराज नहीं हो रहे हूँ। तो देखो कि एक अच्छा चीज जोन हे, ओला भ्रांति में हम कैसे डाल देथन। तो यूट्यूबर मन से, पोर्टल वाले मन से भी मैं निवेदन करत हूँ कि जोन बड़े काम होए हे, तेला आप कम जानकारी में या जानकारी के अभाव में भ्रामक मत करो। और वो जब भ्रम फैलिस, तो तड़ातड़ जोन उनकर अनुयायी हे, जैन जी ले जोन मानने वाले हैं, तो उन मन अपन वीडियो और पोस्ट डाले ल धर लिन। कुल मिला के वो गड़बड़ हो गए। और गलत संदेश जाथे, तो आपके सामने है, सब परिस्थिति है, है ना? तो ये मोर कहना है। उर्वशी जी, उपासना जी, आप सब सीनियर हो, आप सबके सम्मान है, मगर 148 झन अउ प्रोड्यूसर और डायरेक्टर है, उनकरो आप मन सम्मान करते हो, उनकरो सम्मान के लिए आप बोलते हो या आप बोलो तो आनंद आ जाए। नमस्कार। बिल्कुल, बहुत सारा बातचीत जो है अभी पूरा, मोला लगत है कि जो भी बातचीत हमन यहाँ करत हन, जी, जी। शुरुआत हमन इंट्रोडक्शन से ज़रूर कर रहे हैं, लेकिन एक बहुत महत्वपूर्ण चर्चा है। वो चर्चा के जो विषय है, जो बिंदु मन निकलत हे, मन बहुत ही महत्वपूर्ण विषय है। मैं हा बार बार इस चीज़ ला दोहरात इसलिए हूँ शर्मा जी कि एमा व्यक्तिगत विचारधारा में मतभेद हो सकत है, जी। क्योंकि जब हमन आगे चल के ए मंच के जरिए हमन यहाँ कोई और विराजमान करबो, ओकर एक व्यक्तिगत विचारधारा ही। मोर मकसद है कि जो भी बातचीत है वो जनता तक के जाना चाहिए। जी। आप मन के जो बातचीत है वो जनता मन तक जरूर जाही, और फिर जनता जनार्दन जो है, मोला लगथे कि ये सब चीज बातचीत ला बहुत बारीकी से समझही और समझना भी चाहिए। यही हमार मकसद हरे। हमन चूंकि आज बहुत सारा बातचीत करे हन और आपके विचार विमर्श, आपके सुझाव, आपके टिप्पणी, आपके शिकायत भी हमर जनता तक गिस हवय। ये सब के बीच में पूरा जो जर्नी है आप मन के, पूरा जो बातचीत होइस हवय हमर मन के, मोला लगथे कि आज थोड़ा गंभीरता ज्यादा रहिस हे एमा। अउ त आप मन कुछ, ये तो खैर ठीक है, थोड़ा सा हमन अपन बातचीत ला थोड़ा सा सॉफ्ट करथन। ठीक, ठीक, ठीक। चूंकि हमर बातचीत जो है काफी है, अउ मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि जो हमर फिल्मी गोठ बात जो सीरीज हवे, एमा ऐसे नहीं कि आप मन अजय शर्मा जी ला एक ही बार देखो, हमन आगे भी अउ बहुत सारा टॉपिक ला लेके बातचीत करबो, चूंकि फिल्म म बहुत कुछ आथे, फिल्मी दुनिया ही एक ऐसे है जेन भांति भांति के हमन ला रोज, हाँ। बिल्कुल नया नया अवसर देत रहिथे। तो हमन शर्मा जी से आज बहुत सारा बातचीत करे हन, बहुत सारे चीजों म शर्मा जी ह बात करिस हवय। ओकर साथ ही आप मन जाने हो कि मोला तो पता नहीं रहिस हवय कि आप मन जो है वो एक समय म प्रोफेसर भी रह चुके हो। मोला तो लगत रहिस हे एक्टर, हालांकि जो मैं सवाल कर रहे हूँ शर्मा जी से, मैं पूछत रहे हूँ कि बचपन म कैसे वो चीज हो, नहीं, कई झन मन नाचा वाचा देखे ल जाथे, हाँ, त, हाँ। देख के लग जाथे कि हाँ यार, मैं भी ऐसने एक्टिंग करूँ। त सर वो बीच म हमन ला बातचीत बताइस हे। अब मैं यहाँ पूरा अपन MS film production and company के तरफ से, अपन पर्सनल तरफ से, जी। अउ हमर जो शो है फिल्मी गोठ बात, एकर तरफ से आप मन के बहुत बहुत धन्यवाद करत हूँ कि आप मन अपन कीमती समय निकाल के जो है हमर ए शो म आए हवा। अउ मैं ह एक बात अउ आखिरी म जोड़ना चाहत हूँ। कभी भी जब बातचीत होथे, तब बातचीत के रूपरेखा, जो पहली से एक रूपरेखा तय करे थन, ओखर से थोड़ा एती ओती जाथे समय के कमी के वजह से। जी। मैं आखिरी के 2 मिनट में सर ला देना चाहत हूँ कुछ ऐसे विशेष बातचीत जो आपके ये रूपरेखा में शामिल होना रहिस हे, ओला बिंदु के तौर पे आप जरूर आखिरी में जाते जाते रख देवा। जी। मैं ये इंडस्ट्री के, माने मोर परिवार के, वो नया लइका मन से निवेदन करना चाहत हूँ कि आप कला के साथ में विचार से भी पुष्ट रहो और आपके सरकार जोन आप ला देथे, ओमा फिल्म नीति के पीडीएफ हवय शासन के, एमा ओला सर्च करिहो तो वो पीडीएफ निकलही, ओला पढ़ो और ओला पढ़े के बाद में आप देखो कि आपके लिए सरकार का करना चाहत हे। मोला एक बात कमी लगत हे संजय जी, कि कम उम्र के जतका कलाकार हैं, जोन हीरो हीरोइन के रूप में हवय या सहयोगी के रूप में ओमन आथे, बिल्कुल। तो ओमन विचार के, ओमन के एमा जीवन में कोई प्रभाव नहीं पड़त हे, तो एला करना जरूरी है। दूसर चीज, तमाम प्रोड्यूसर मन से मैं हाथ जोड़ के निवेदन करत हूँ कि आप मन पैसा लगात हो अपन कमाए हुए धन ला, तो आप मन हमर जोन एसोसिएशन है, ओकर से जुड़ा, आपके लिए ही हम ये संघर्ष करे हैं। आप ला फिल्म में सब्सिडी मिलही, आप ला सब सुविधा मिलही, आपके लिए फिल्म सिटी में ऑफिस मिलही, आपके लिए स्टूडियो मिलही। सरकार के जगह जगह, एक एक इंच में जहाँ जहाँ आप मने शूटिंग करिहा, वहाँ सरकार आपके मने संरक्षक के रूप में खड़े रही। ये सब के लिए हमर संघर्ष रहिस हे। तो आप के जोन है association, Chhattisgarh film welfare association society है, एला आप मजबूत करो। हम आपके लिए लड़े हन। हो सकत है कि ये बीच में बहुत झन ये सोचें कि अलग-अलग भी कर लिया जाए संगठन, खुला है, हम ओमा कोई आप मन ला रोकन नहीं, मगर ये है कि जौन संगठन 25 साल में अतेक बड़े व्यवस्था लेके आए है निस्वार्थ रूप से, तो ओला आप सब सहयोग करिहा और आप मन के प्रोड्यूसर के रूप में हम सम्मान करबो, डायरेक्टर के डायरेक्टर के रूप में सम्मान करबो, यथा योग्य सम्मान हमर एसोसिएशन दिही। हम तो फक्कड़ आदमी हन, हम सबके सम्मान करबो। आप हमला का समझिया, हम एला ज्यादा तूल नहीं दन। हम केवल सर्वजन हिताय, छालीवुड परिवार के भला के लिए हम ये प्रयास करत हन। जय जोहार, नमस्कार। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो बहुत जल्दी ये जो सीरीज है हमार, वो सर के पूरा शो जो है आपके सामने आही। और मैं वापस से एक बार फिर से आप मन ला धन्यवाद देना चाहता हूँ। मैं आखिरी में जाते जाते शर्मा जी बस ये कहना चाहता हूँ, अभी हमन यहाँ आए से, स्टेज में आए से पहले थोड़ा सा बातचीत जरूर कर रहे हैं। तो ये शो ला लेके आप मन के जो भी शुभकामना, संदेश और जो भी विचार है, आप मन प्लीज दो लाइन में सिर्फ जाते जाते हमर दर्शक मन ला जरूर कहि देवा। जी, एमएस फिल्म प्रोडक्शन के स्टूडियो में मोला संजय जी आमंत्रित करे है और एक बड़े व्यापक उद्देश्य ले लेकर के जौन जन मन के बात है, एमा जौन फिल्मी गोठ बात होही, तो एमा न केवल डायरेक्टर, प्रोड्यूसर, बल्कि हमर स्पॉट बॉय, जौन हमर फिल्म इकाई के सबसे आखिरी या पहला कहना चाहिए, वहाँ से हमर स्पॉट बॉय भी ये चेयर में बैठ के आप तक के छालीवुड के बात ला, गोठ बात ला पहुँचाही। मेकअप आर्टिस्ट भी आही, प्रोडक्शन के डायरेक्टर भी आही, और हर क्षेत्र में काम करने वाला प्री प्रोडक्शन, पोस्ट प्रोडक्शन, माने टेक्निकल वर्ड है, जौन धीरे धीरे मेकअप जैसे है, तो अब ये समराथे पकड़ाथे ना ऐसे, माने छत्तीसगढ़ी में, तो ऐसे टाइप के सब ये मन भी आके आही। मैं आपके प्रोडक्शन हाउस ला और ये गोठ बात ला मैं हार्दिक बधाई देत हूँ कि आप मन हमर छालीवुड में जौन माहौल है, वो सब के बातचीत ला सुन के फिर एक जगह बैठ के हम तय करबो और फरिया के फिर हमार ये समाज ला, ये परिवार ला आगे बढ़ाबो, यही अपेक्षा है। जय जोहार, जय छत्तीसगढ़।